हेलो दोस्तों, प्रणाम। लड्डू गोपाल अवधी भाषा पे एक सोहर गाँव जाती है। आपको अच्छा लगे तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। लाल पियर गुना गुनवा बहुत नीक लागई, बहुत नीक लागई हो। रानी हमारे गुनगुनवा के साध गुनगुनवा हम लेबै, गुनगुनवा हम लेबै। राजा हमारे गुनगुनवा के साथ गुनगुनवा हम लेबै, गुनगुनवा हम लेबै हो। नहीं तोर नैहर तिजवाना ससुरे देवरवाना ससुरे देवरवाऊ। ससु हमारे बबुअरी नाम तोरे गोदे के हो। लैलवा गुनगुनवा कैसे लेबै, गुनगुनवा कैसे लेबी हो। बहुअरी नाम तोरे गोदे में हो। रिलवा गुनगुनवा कैसे लेबी, गुनगुनवा कैसे लेबी हो। इतनी भाकलहु नागर के गहरा बेगे चल आवऊ, बेगे चल आवऊ हो। कहरा चनना के डरिया पहनावऊ, नैहरे पहुँचावऊ, नैहरे पहुँचावऊ हो। कहरा चनना के डरिया पहनावऊ, नैहरे पहुँचावऊ, नैहरे पहुँचावऊ हो। 8 महीनवा के बीतत नवाए हो। रिलवाए नवाए हो, रिलवाए हो। सखिया बाजै लागी आंगने बधैया गमाई, सखी सोहर गमाई, सखी सोहर हो। सखिया बाजै लागी आंगने बधैया गमाई, सखी सोहर गमाई, सखी सोहर हो। आंकड़हु नागर के नौआ बेगे चल आवऊ, बेगे चल आवऊ हो। नौआ रगी रगी पिसऊ है, हृदया रोचन पहुँचावऊ, रोचन पहुँचावऊ हो। आंकड़हु नागर के सोनरा बेगे चल आवऊ, बेगे चल आवऊ हो। सोनरा सोने रूपे गढ़ऊ, गुनवाला लन के मानऊ, बैल के खेलऊ बई हो। सोनरा सोने रूपे गढ़ऊ, गुनवाला लन के मानऊ, बबूल के खेलऊ बई हो।
दाहिने हाथ ली है गुण गुणवा बाये हाथ थी मावई बाई हाथ थी मावई हो बहुआरी लाई लेती सोने के गुण गुणवाला लाना तोहरा खेली है बबूला तोहरा खेली है ये तो गुण गुणवालई है माई तयावरउबा हिनी तोरी आवरउबा हिनी तोरी हो सास बहामाया ही जन्म कई बझनिया गुण गुणवा कैसे ले बई गुण गुणवा कैसे ले बाई